नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे भरिया सिटी में ख़बर ॾींदा हलूं त भरिया सिटी जे कलोड़ा कॉलोनी वासी मासूम नींगर समीर कलोड़ो जे क़त्ल वाक़े खिलाफ़ वारसनि पुलिस मथां अदम एतमाद ज़ाहिर कंदे DSP भरिया ऐं SHO भरिया खे हटाइण ऐं कातिलनि जी जल्द गिरफ़्तारी जो मुतालबो करे छॾियो। हिन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो भरिया सिटी में नदीम मंगी पंहिंजी रिपोर्ट में। भरिया सिटी भरिसां कलोड़ा कॉलोनी वासी नींगर समीर कलोड़ो जो गुज़िरियल ॾींहुं रोडी केनाल भरिसां केलनि जे बाग मां लाश हथ आयो, जेको 5 ॾींहं अॻु पुरअसरार नमूने रोडी केनाल भरिसां रेड़े ते जूस ऐं शरबत खां पाईंदे गुम थी वियो। नींगर जा वारस कातिरनि जी गिरफ़्तारी लाइ दाएं रहिया आहिनि, गॾोगॾु पुलिस मथां बेइतमादी पिणु ज़ाहिर करे रहिया आहिनि। हे गरीब कुटुंब आहे, हिन जो वालिद साहब बिल्कुलु हिकिड़े अखियुनि खां नाबीन आहे। हिन जे कमाइण जो ज़रियो सिर्फ़ु हिन जो इहो ई औलाद हो। उन औलाद खे अहिड़ी त बेदर्दी सां कुठो वियो आहे, जेकॾहिं हुनजो माउ जा पीउ हुनखे ॾिसी न सघिया। हालांकि हो त हुननि जा माउ पीउ हुआ, पर असां बि हुनखे न ॾिसी सघियासीं। शायदि हिन भरिया सिटीअ में ज़िंदगी में अहिड़ो वाक़ियो असां कॾहिं न ॾिठो आहे। हुन जा नाखून कढिया विया आहिनि, हुननि खे पूरो ॾाटनि सां चीरियो वियो आहे। छा पुलिस सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अमीर जे लाइ? छा ग़रीब बसि हुननि जे दर ते वञे ऐं ज़लील थी मोटी अचे? जॾहिं असां SHO साहिब ॾे साम्हूं विया हूं, उते हाजाणू साहिबु SI बीठो आहे, DSP साहिबु बीठो आहे। उन्हनि खे असां हिकिड़ी ॻाल्हि रखीसीं त बाबा असां ग़रीब मज़दूर आहियूं, त हुननि असां ॾे तवजो ॾियण जे बजाए मोबाइलनि खे ॾिसणु शुरू कयो। त हाणे हिननि मां असांखे कुझु कोन मिलंदो। शुरूअ खां वठी असां जीअं हिननि ते इतलाह ॾिनो, असां हाजाणू सिकंदर ई हुन महिल डे नाइट ड्यूटी हुई। असां चयोसीं असांजो बैटरियो गुम थी वियो आहे, जवान बैटरियो आहे, असां सां महिरबानी करे थोरो हलो, असां सां जेसि ताणी हलूं था। चई बाबा मां छा कयां, तव्हांजो माण्हू गुम थी वियो आहे त मां जाचंदुसि। हाणे SI जेको ईअं थो चए त मां जाचंदुसि, माना थी सघे त इन्हनि ई माण्हू मारायो हुजे असांजो, जेको अॻिलो नथो हले। माना असां सां साथ SHO बि न ॾिनो, DSP बि न ॾिनो, SI न हाजाणे बि न ॾिनो। त पोइ असांजो मुतालबो आहे महिरबानी करे इन टिनी खे सस्पेंड कयो वञे। DSP ठारूशा ऐं SHO भरिया ऐं हाजाणे सिकंदर हाजाणे जी ऐं हिन जी वर्दियूं लायूं वञनि। असांखे त ईअं SHO ईअं चयो तव्हांखे छोकिरो मिलंदो, रुगो असांखे दिलि जाए पियो तव्हांखे छोकिरो मिलंदो। यानी की हुनखे पहिरें ॾींहं खां वठी ख़बर हुई, हुन रिश्वत खाधी हुई। लतीफ़ बिड़ोई असांखे चयो तव्हांखे 12 बजे छोकिरो असां पेश करे ॾींदासीं। 2 ॾींहंनि खां पोइ असांखे छोकिरो पेश थियो ऐं पाण लॾो खणे हितां हलिया विया। असांखे इंसाफ़ खपे, इंसाफ़ खपे। असांजो ईअं शहीद कयो अथनि, अली असगर नंढड़ो शहीद कयो अथनि। असांजो हुयो बि मासूम पाण, पर कद खयो हुअसि। असांजी भेण ग़रीब आहे सफ़ा, असां नवाब शाह जा माण्हू। असांजी भेण इन नंढड़े बचे जे सहारे हलंदी, इन जे बचड़े जे इन बचनि जे कमाईअ ते पेट था थींदी। वारा जेके पुलिस वारा आहिनि, जायो हाजाणू साहिबु आहे, चए थो असां तव्हांखे अगवा करे वेंदासीं। असांखे धमकियूं ॾी वियूं आहिनि, असां न त असां सां इंसाफ़ न थींदो, असां बिरे चंपान ॾींदासीं, पाण खे बाहियूं ॾींदासीं। असांजो इंसाफ़ कयो, असां नंढड़ा बचड़ा असांजा हेॾा रोज़ पुसी वञनि। असां एतिरो ग़रीब आहियूं, असां त का बि माना एतिरो रोज़ नाजाइज़ी थी वई आहे। असांजे बचड़े जूं खुड़ियूं कपजी वियूं आहिनि, चंबा कपजी विया आहिनि, बेदर्दी असांजी मुठी कपजी वई आहे, जो असां हुनखे ॾिसी न सघिया आहियूं। नंढड़ो 15 सालनि जो असां खां नंढो आहे, वेचारो सफ़ा ग़रीब मासूम, 3 रुपया 4 रुपया गिलास खपाइण वारो। हुन कंहिंजी कंहिंखां दुश्मनी हूंदी। हिननि जा पीउ माउ सभु जॾा ग़रीब सफ़ा, ईअं घर में अटे जा पैसा कोन हूंदा आहिनि। हाणे ज़रूरत हिन ॻाल्हि जी आहे त पुलिस वारसनि जी मर्ज़ी मूजिबि जल्द खां जल्द केस दाख़िल करे कातिलनि खे फौरी तौरु ज़ाहिर करे कानून जे कटहरे में आणे, जीअं वारसनि खे इंसाफ़ मिले। कैमरा टीम सां गॾु ताहा मंगी, अवामी न्यूज़ TV भरिया सिटी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।